ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। भारतीय जनता पार्टी के कार्यकारी अध्यक्ष नितिन नवीन ह आज राष्ट्रीय अध्यक्ष पद बर अपन नामांकन भरिन। गरियाबंद जिला म 48 लाख रुपया के इनामी नौ झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण अउ प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के 1000 ले जादा पद बर होवइया चुनई म राज्य निर्वाचन आयोग ह शुरू करिन तैयारी। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के कार्यकारी अध्यक्ष नितिन नवीन ह आज राष्ट्रीय अध्यक्ष पद बर अपन नामांकन भरिन। ए बेरा भाजपा के प्रमुख नेता अमित शाह, राजनाथ सिंह, नितिन गडकरी, जेपी नड्डा, उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संगे संग राज्य इकाई मन के अध्यक्ष, सांसद अउ आने पदाधिकारी मन आए रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए बारे म सोशल मीडिया म किहिन कि मजबूत संगठन, बने अगुवई करइया अउ राष्ट्र प्रेम के संकल्प के संग राष्ट्रीय अध्यक्ष के निर्वाचन प्रक्रिया म छत्तीसगढ़ भाजपा ह पूरा तैयार हे। राज्यपाल रमेन डेका ह आज लोक भवन म राखे गे समारोह म आईएएस अमिताभ जैन ल मुख्य सूचना आयुक्त पद के शपथ देवइन। उहें, नवा बने दू झिन राज्य सूचना आयुक्त उमेश कुमार अग्रवाल अउ शिरीष चंद्र मिश्रा ल घलो पद अउ गोपनीयता के शपथ देवइन। जानबा के मुताबिक, नवा बने मुख्य सूचना आयुक्त अमिताभ जैन ह पहिली मुख्य सचिव रिहिन। उहें, राज्य सूचना आयुक्त उमेश अग्रवाल ह रिटायर्ड आईएएस हरय अउ शिरीष चंद्र मिश्रा ह पत्रकारिता ले जुड़े हें। राज्य निर्वाचन आयोग डहार ले नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत मन के आम अउ उपचुनई के तैयारी शुरू कर दे हे। ए बारे म राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह आज नवा रायपुर के आयोग कार्यालय म बइठका राख के तैयारी मन के समीक्षा करिन। जानबा के मुताबिक, प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत मन म जनपद पंचायत सदस्य के पांच पद, सरपंच के 73 पद अउ पंच मन के 900 पद खाली हे। अइसने पंचायत स्तर म कुल 1043 पद म आम या उपचुनई होना हे। जांजगीर चांपा जिला म खाद्य विभाग के टीम ह बड़का कार्रवाई करत सेमरा अउ केरा गांव के दू ठिन राइस मिल मन ले 61,900 कुंटल ले जादा धान के जब्ती करे हे, जेकर कीमत करीबन 14 करोड़ 24 लाख रुपया आंके गे हे। जांच म दस्तावेज मन म गड़बड़ी अउ स्टाफ म घलो गलती के मामला आगू आए हे। त उहें, राछाभाटा गांव म एक ठिन ट्रक ले करीबन 9 लाख रुपया के धान जब्ती करे गे हे। खाद्य विभाग ह जिला म अब तक 20 ले जादा राइस मिल के जांच करे हे, जेमा ले चार ठिन मिल मन म गड़बड़ी आगू आए हे। छत्तीसगढ़ ह शिक्षा प्रशासन म प्रौद्योगिकी के प्रभावी उपयोग के माध्यम ले सुशासन के सुग्घर मॉडल पेश करे हे। IIT Bhilai Innovation and Technology Foundation ह राज्य के विद्या समीक्षा केंद्र ल शिक्षा क्षेत्र म प्रौद्योगिकी संचालित सुशासन के एक ठिन प्रमुख उदाहरण बतावत एला राष्ट्रीय स्तर म बढ़िया पहल के रूप म बताए हे। छत्तीसगढ़ ह भारत के सबले बड़का सार्वजनिक शिक्षा प्रणाली म एक के संचालन करथे, जेमा 48,500 ले जादा सरकारी स्कूल, 39 लाख ले जादा छात्र अउ करीबन 1,80,000 शिक्षक अउ कर्मचारी शामिल हे। बलरामपुर के तीर छत्तीसगढ़ झारखंड सीमा ऊपर ओरसा घाट म काली होए एक ठिन बस दुर्घटना म मृतक मन के संख्या बाढ़ के 10 हो गे हे। ए दुर्घटना म करीबन 80 झिन यात्री मन घायल होए रिहिन, जेमा ले 19 झिन लोगन मन के हालत गंभीर बने हे। जानबा के मुताबिक, काली ए घटना झारखंड के महुआडांड़ थाना क्षेत्र म अइसन बेरा होइस, जब एक ठिन यात्री बस ह ओरसा घाटी के तीर अंते-तंते होके खाई म गिर गे रिहिस। ए बस म बलरामपुर विकासखंड के पिपारसोत गांव के 85 ले जादा यात्री मन बइठे रिहिन, जउन मन एक ठिन सगाई समारोह म शामिल होए बर झारखंड जावत रिहिन। मुख्यमंत्री ह ए दुर्घटना ऊपर दुख जतावत मृतक परिवार मन ल 5-5 लाख रुपया अउ घायल मन ल 50-50 हजार रुपया के आर्थिक मदद दे के घोषणा करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। गरियाबंद जिला म नौ झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे, जेमा छह झिन माईलोगिन घलो शामिल हे। आत्मसमर्पण करइया सबो माओवादी मन ऊपर कुल 48 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। आज पुलिस महानिरीक्षक अमरेश मिश्रा के आगू आत्मसमर्पण करिन। ए बेरा माओवादी मन ह AK-47, एक इंसास समेत दूसर हथियार सौंपिन। आत्मसमर्पण करइया माओवादी मन म कमांडर अउ डीवीसीएम स्तर के माओवादी मन शामिल हे। एती बीजापुर जिला म भोपालपट्टनम अउ फरसेगढ़ थाना क्षेत्र म सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म छह झिन माओवादी मारे गिस। मौका ले स्वचालित हथियार, विस्फोटक अउ माओवादी जिनिस बरामद करे गे हे। बीजापुर पुलिस अधीक्षक डॉक्टर जितेंद्र यादव ह आज बतइन कि मुठभेड़ म मारे गे जम्मो माओवादी मन के पहिचान कर ले गे हे। इखर मन ऊपर 27 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। ओमन बतइन कि भोपालपट्टनम अउ फरसेगढ़ के जंगल म नेशनल पार्क एरिया कमेटी के सदस्य अउ आने सशस्त्र माओवादी मन के होय के सूचना मिले ऊपर सुरक्षा बल मन के संयुक्त टीम ल 17 जनवरी के सर्च ऑपरेशन बर भेजे गे रिहिस। सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच 2 दिन तक रुक-रुक के फायरिंग होइस। ए दौरान छह झिन माओवादी मारे गिस। इही बीच गरियाबंद जिला म नौ झिन माओवादी मन ह पुलिस अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण करे हे। नवा रायपुर के पुरखौती मुक्तांगन म 23 जनवरी ले रायपुर साहित्य उत्सव के आयोजन करे जाही। 3 दिन तक चलइया ए उत्सव म देश प्रदेश के साहित्य प्रेमी, लेखक, विचारक अउ पाठक मन बड़ संख्या म भाग लिहीं। छत्तीसगढ़ साहित्य अकादमी के अध्यक्ष शशांक शर्मा ह आकाशवाणी समाचार ल बताइन कि एखर शुभारंभ 23 जनवरी के राज्यसभा के सभापति हरिवंश ह करहीं। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ अंतर्राष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय वर्धा के कुलपति डॉक्टर कुमुद शर्मा ह घलो शामिल होहीं। जनजातीय संस्कृति अउ जीवन शैली ऊपर आधारित चित्रकला प्रतियोगिता के आयोजन 21 अउ 22 फरवरी के नवा रायपुर म होही। भाग लेवइया प्रतिभागी मन पंजीयन अउ आने जानबा बर अनुसूचित जनजाति विभाग के अधिकारी मन ले 21 जनवरी तक संपर्क कर सकथें। महासमुंद जिला के बारनवापारा वन्यजीव अभयारण्य म 16 ले 18 जनवरी तक बर्ड सर्वे के आयोजन करे गिस। सर्वे के दौरान चिरई मन के आने-आने रूप रंग देखे बर मिलिस। ए सर्वे म चिरई मन के 200 ले जादा प्रजाति के रिकॉर्ड दर्ज करे गे हे। सर्वे म देश के 11 ठिन राज्य मन के प्रतिभागी, वॉलंटियर्स, विशेषज्ञ अउ फोटोग्राफर्स के संगे संग करीबन 100 झिन लोगन मन भाग लीन। ए बर्ड सर्वे बारनवापारा अभयारण्य अउ ओखर तीर तखार ले जुड़े कोठारी, सोनाखान अउ देवपुर क्षेत्र म घलो करे जात हे। इंदिरा गांधी नेशनल ओपन यूनिवर्सिटी इग्नू के आने-आने पाठ्यक्रम म प्रवेश के काम ऑनलाइन रूप ले ए महीना जारी रही। दुरूग साइंस कॉलेज के इग्नू अध्ययन केंद्र के मुख्य समन्वयक डॉक्टर अभिनेश सुराना ह बतइन कि जनवरी सत्र म भगवद गीता, ज्योतिष अउ डिप्लोमा इन रूरल डेवलपमेंट पाठ्यक्रम मन म सबले जादा लोगन मन दाखिला ले हे। दिसंबर 2025 सत्र म समाप्त होए टर्म एंड परीक्षा ले जुड़े आने-आने पाठ्यक्रम मन के प्रायोगिक परीक्षा ए महीना के आखिरी हफ्ता म शुरू होही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री के अगुवई म अवइया 21 जनवरी के मंत्रालय म राज्य मंत्रिपरिषद के बइठका होही। जांजगीर चांपा जिला के अकलतरा पुलिस ह 30 करोड़ रुपया के ठगी के मामला म फरार आरोपी प्रमोद वैष्णव ल गिरफ्तार कर ले हे। अउ सहायक विकास विस्तार अधिकारी पद बर अभ्यर्थी मन के दस्तावेज सत्यापन के बाद पात्र अउ अपात्र अभ्यर्थी मन के सूची जारी कर दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारतीय जनता पार्टी के कार्यकारी अध्यक्ष नितिन नवीन ह आज राष्ट्रीय अध्यक्ष पद बर अपन नामांकन भरिन। गरियाबंद जिला म 48 लाख रुपया के इनामी नौ झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण अउ प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के 1000 ले जादा पद बर होवइया चुनई म राज्य निर्वाचन आयोग ह शुरू करिन तियारी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।